आप सबके नमस्कार करतनी। आई एगो वाकया सुनावतनी। ई बात ह यही साल फरवरी के। हम हमार बाबूजी आ हमार छोट भाई हरियाणा के रेवाड़ी स्टेशन से गोरखपुर आवे खातिर ट्रेन में बैठनी जा। वो ट्रेन के अगला पड़ाव रहे गुड़गांव। वही जा एगो बाबूजी के उम्र के यात्री हमने के बोगी में चढ़नी। वहाँ के तनी घबराई रहनी, सीट खातिर चकराई रहनी, आ एने ओने निहारत रहनी, सीट नंबर मेरावत रहनी। खैर हमने के बोगी में वहाँ के सीट रहे, चुपचाप गुमसुम से बैठ गई। एने हमनों के अपन बात फिर शुरू कर देनी जा। हमनी के बोली सुन के वहाँ के लइकन जैसे चहक गईनी आ पोरे पोरे महक गईनी। सीट छोड़ के दन से गईनी उखड़ियाई आ बाबूजी के भाई बोल के लेहनी हाथ मिलाई। बड़ा मजा से वो यात्रा कटल आ हम भाईन के भी वहाँ से खूब पटल। तो ई भोजपुरी भाषा के ई मिठास बा, ये बोली में इतना आकर्षण बा। तो आई तनी विचार करिए। तमिल तेलुगु तान न छोड़े, मराठी आपन मान न छोड़े, पंजाबी का पंजाबी छोड़े, सब आपन आपन नाता जोड़े। तो हमनी के काहे लजाइल जा? रौरा मास्टर, डॉक्टर, कलेक्टर चाहे जौने भी पद पर होई, भोजपुरी से प्यार करी, भोजपुरिया से प्यार करी, ताकि अपन भोजपुरी खूब फुलाओ, खूब बढ़िया। मूंगफली में स्वाद बेजोड़, मध्यम ओसे काजू बा, आ दिल से निकले भाषाई है, शब्द शब्द में जादू बा। माई से हम लोरी सुननी, बाबूजी से डांट, आ लइकइये से देखतानी भोजपुरिया के ठाट। सब भाषण में पढ़ी लिखी, ज्ञान खूबे बढ़ाई, आ पद पाके ऊंचे जाके भोजपुरी के मान बढ़ाई। सूट बूट से शान बढ़ा ली, पर तनिको ना अगराइब, आ भोजपुरी से शान ना घटी, तनिको ना घबराइब। जीव जुड़ाला मन हरसाला, जीव जुड़ाला मन हरसाला, बिरह के आग बुता जाला, परदेश में जो केहू बोली बोले, मनमीत उहे बुझा जाला, मनमीत उहे बुझा जाला। प्यार जो राउर मिल जाई हाथ में आजमाए, प्यार जो राउर मिल जाई हाथ में आजमाए। इंग्लिश के आज होड़ लगल बा, हम एकर लौ जलाएब, हम एकर लौ जलाएब। धन्यवाद।